नई टई जे भलोड़ लेखक सामल जमाली जो नज़म। गोथर रात गंढेरी जेड़ी बुक में जेका वारी आई, तुंहिंजा उन में दाणा आया आऊं शख्स अयाणो आया, सावण रुत मल्हारी आई। छखड़ो पान छिके तो मुखे खड़खड़ अगते रेन बसीरो लकता अगते राह मुड़े थी मुंहिंजो गोठ पारो ढोलण, जंहिंजे नाले सॾिजे थो हींअड़ो हाण हले थो तोसां। ॾींहं जो उठ के आतण आंदम रात बि ॾाढी कारी आई, तुंहिंजा उन में दाणा आया बुक में जेका वारी आई, आऊं शख्स अयाणो आया, सावण रुत मल्हारी आई। सावण रुत मल्हारी आई हिकिड़ो मोर हवाली आहे, वण वण तोखे वणंदो आहियां, ड्रेल डुकी पोकार कई खंभ पखेड़े वलार सुकाए। भेलण मुंहिंजी भांडारे में क़िस्मत जा कण थी ॻोल्हे, जेका हाण पलर पुॼाणा वहंदे ते थी वार सुकाए, जंहिंजे छातिन जी मूंखे याद अलाए छो ॻोल्हाई आई, तुंहिंजा उन में दाणा आया बुक में जेका वारी आई, आऊं शख्स अयाणो आया, सावण रुत मल्हारी आई। ॻोठ सॼे में ॻाल्हियूं आहिनि, छोरन में छणको कोन्हे, हिकिड़ो आऊं त अकेलो आहियां, बाक़ी को बि निंधणको कोन्हे। मूंखे त तराई पंहिंजी आहे, मूंखे लक पंहिंजा आहिनि, भाकर मंझि भरियो ई मूंखे चुमियूं चक पंहिंजा आहिनि, जिस्मनि जी सभु कंहिंखे सच में ॿारी ॿारी आई, तुंहिंजा उन में दाणा आया बुक में जेका वारी आई, आऊं शख्स अयाणो आया, सावण रुत मल्हारी आई।